बहुत बढ़िया शिव चर्चा भजन बारो लगन के अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब करम। और सुनी भजन कैसी बा एक योगी बाबा के माध्यम से बतावल जाइबा एक माई की दर्द भरी कहानी। अरे माई के कोखिया से आइला नमोल रतनवा बनी के। अरे माई के कोखिया से आइला नमोल रतनवा सुगनवा बनी के। तब काहे भइल दुश्मनवा हो सुगनवा बनी के। तब काहे भइल दुश्मनवा सुगनवा बनी के। सुगनवा बनी के हो सुगनवा बनी के। भइल माई के दुश्मनवा इहे माई तोहरा के भर पेट खियावली। इहे माई तोहरा के भर पेट खियावली। नजरो न लागे तोहके आंचल में छिपावली। नजरो न लागे तोहके आंचल में छिपावली। माई के चूर कैला सागरे सपनवा हो रुहनवा बनी के। माई के चूर कैला सागरो सपनवा हो रुहनवा बनी के। तब काहे भइल माई के दुश्मनवा हो सुगनवा बनी के। तब काहे भइल दुश्मनवा हो सुगनवा बनी के। होई भागा जेकरा माई नाही होई। होई भागा जेकर माई नाही होई। हरदम अखिया ओकर सुतलो में रोई। हरदम ओकर अखिया सुतलो में रोई। काहे खमिसा दे तू जानी करबू मनवा हो सुगनवा बनी के।